ओम दानवृत्ताद जोमद जमारा शत्रुकृदान प्रतिजच्छ तत्र तमेव चिन्तनो अमृतेव भवति नाना पंचायनाय विद्यते ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा हे माता चिंतते इदं कृष्णेन मम लालाने लिखला बेटा अरे बाबा वैसे तो टाइम कसं होतो हां ओम इदं कृष्णेन नमो ओम जगन्नाथ अजलन्न देवस्थानि धर्मानि वर्तमानाचरणं केहनाकं महिमन सत्यते जात्र पूर्वे सत्यशक्ति देवा ओम स्वाहा हे राखिदे ओम स्वाहा इदं कृष्णेन नमो तुम्ही लो हेल्मेट आएगा मागो ओम स्वाहा इदं कृष्णेन नमो ओम स्वाहा इदं ओम स्वाहा इदं नारायणेन नमो ओम स्वाहा इदं नमो ऊपर ओम हरिओ ओम सतशिष्ट देवा विश्वाक्षणे विश्वसंभव विश्वामनारायणं देवं अक्षरं परमं पदमं स्वाहा ओम स्वाहा इदं कृष्णेन मम इदं कृष्णेन नमो विश्वता परमानन्दं विश्वनारायणं वै विश्वमेव ब्रह्मेण पुरुषोत्तमं विश्वमोदिवं स्वाहा ओम स्वाहा इदं कृष्णेन इदं गोविन्दाय नमः ओम पतिं विश्व शक्ति सरागं सततं शिवं वज्रं ओम स्वाहा
ইদম গোবিন্দায় জন্য মম লেখাটা ওদিকে গেছে এদিকে টান দিয়ে দে ইদম গোবিন্দায় জন্য মম ওম কীর্তনা উদ্ধম মদর্শনাই রত্নায় দর্শ সবিদম সদ্দা এদিকে এইটা না ঠিক আছে এটা না এই টাসেল দিয়ে এদিকে গেলে খেতে দে সবটা দে সবটা কি আমি তো ভালো বুঝি না ওম জগৌতা উদামাদর্শ সাই রস্ম ব্রহ্মাদর্শ সুরিতান চিন্তা পতই দেব দেবমা পদ পদতলকমস্তকম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম পুরিতে জন্মো ওম দর্শমন্ত পুরি শিখা পরিয়ত্ম দেবকিত নিরত যদ অমাদর্শা দবিন্দকবশ্বরম ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম পুরিতে জন্মো ওম নিবারশিবম অবতান্তি বিদ্যাম মন্ত্রস্তাও রূপমা ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম পুরিতে জন্মো ওম দর্শিকায় মন্ত্র পরমাত্মা ব্যবস্থিত সা ব্রহ্ম শিব সহরিচন্দ্র স্বক্ষর পরমশ্বরাট ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম পুরিতে জন্মো ওমে বিনাকম বিশুদ্ধং পরম ব্রহ্ম পুরুষং বিষ্ণুবিনম উত্তরতমে বিরূপক্ষং বিষ্ণুরূপায় নমো নমঃ ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম পুরিতে জন্মো ওম নারায়ণ বিদ্যায় বাসুদেবায় ধীমহি তন্নো বিষ্ণুপদে ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম গোবিন্দায় জন্মো ওম গুরুস্বামী জন্মো ওম ভগবৎস্বামী গোবিন্দায় জন্মো ওম সহস্রায় নারায়ণায় জন্মো ওম ভগবৎস্বামী নমস্তায় জন্মো ओम ईश्वर परमात्मा सच्चिदानंद विग्रह अनादिरादि सुंदर सर्वकारण करणम ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं नारायणेन मम चिंतमणि परम सर्वस्य कल्प विश्वलक्ष्मी सुरगुरुगि प्राप्तम लक्ष्मी सर्वस्वतु देवमान गुरुदादि पुरुषोत्तमं भजामि गुरुदादि पुरुषोत्तमं भजामि गुरुदादि पुरुषोत्तमं भजामि स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं कृष्णाय नमः वेणुकरंतर बिंदुद्वारा चक्षुरावत्रं समाप्तितं वद सुन्दरं सर्वकोटि कमनीय विशेष शुभ गोविंदादि पुरुषोत्तमं भजामि गोविंदादि पुरुषोत्तमं भजामि गोविंदादि पुरुषोत्तमं भजामि ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं कृष्णाय नमः आलाला लोकसदा बलमानं पुंसिंगरसंगद प्रणयकिलिकविलासं श्यामं दिवंगं ललितं प्रकाशं गोविंदादि पुरुषोत्तमं भजामि गोविंदादि पुरुषोत्तमं भजामि गोविंदादि पुरुषोत्तमं भजामि ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं कृष्णाय नमः अमनि जस्य सदुल्य विद्यमति पार्थे पदंति पार्थे चक्रति चिरजगति आनन्दचिन्मय सदजल विग्रहस्य गोविंदादि पुरुषोत्तमं भजामि गोविंदादि पुरुषोत्तमं भजामि गोविंदादि पुरुषोत्तमं भजामि ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं कृष्णाय नमः अद्वैतमच्युतमनदेवनस्तुरुपुनात्तं पुराणनव पुराण पुरुषं नवजवनं च वेदसुदुर्लभदुर्लभात्मा भक्तो गोविंदादि पुरुषोत्तमं भजामि गोविंदादि पुरुषोत्तमं भजामि गोविंदादि पुरुषोत्तमं भजामि ओम स्वाहा
ओम स्वाहा ओम स्वाहा इदं कृष्णाय इदं नमः ओम भूर्भुवस्सुवाय नमः ओम भुवस्सुवाय नमः ओम सहस्राय नमः नारायणाय नमः ओम भुवस्सुवाय नमः नमः ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं नारायणाय नमः ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं गुरुवे नमः ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं नित्यानंदाय नमः ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं जगन्नाथं सुब्रह्मण्यं इदं नमः ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम स्वाहा ओम स्वाहा इदं राधिकाय नमः ओम स्वाहा ओम स्वाहा इदं नरसिंहाय नमः ओम नरसिंहाय दिव्य कृष्ण प्रभुष्ठाय धीमहि तन्नो प्रचोदयात् ओम स्वाहा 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 इदं नरसिंहाय नमः এই আকুতিটা নিজের সকল পাপ বিনষ্ট হবে এবং এই গৃহের সম্পূর্ণ মঙ্গল কামনা হবে গৃহের মঙ্গল ওম নমো ভগবতে শ্রী মহাসিংহায় নরসিংহায় ধনুষ্টাকরবদনায় দুর্ভয় ব্রতনখায় জলমালিন্য মম বিজ্ঞান পচম ভয়ান বিন্দি মম শত্রুন বিদ্রবয় মম সর্ববিষ্টান প্রভুজয় সর্বতন সিদ্ধি সিদ্ধি মম সর্ববিষ্টান পুরয় মাম রক্ষ হুম্পদ স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদং নরসিংহায় নমঃ এই এখনকার আহুতি যেটা হবে হরি বল কথা বলতে না কথা বলে কিছু বলতে না এখনকার যে আহুতিটা হবে যত সংকট আছে সেটা দূর হবে ওম শ্রীমদ ভগবতী চক্র পানি ভূমির ভগবতী রচিতম গুণমূর্তে যোগেশ্বর শাশ্বত শরণ ভবতিপুত লক্ষ্মী নিত্য মমদে করবল মম ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদং সংকট নাশন লক্ষ্মী নিত্যায় নমঃ ওম ব্রহ্মণ রুদ্র পুরুদর্ক কিরীট কুটি সংখ্যাতি শাস্ত্রী কমলাবল কান্তি রক্ত লক্ষ্মী দর্শন উজ্জ্বল সরল হরাজংশ লক্ষ্মী নিত্য মমদে করবল মম ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদং সংকট নাশন লক্ষ্মী নিত্যায় নমঃ ওম সংসার গ্রহণে জড়ত মুরারি আরগবিতর মৃগ প্রসরবিদস্ত আত্মরস আত্মসমত শরণিনী গণি দিতি তিরদস্ত লক্ষ্মী মমদে করবম ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদং সংকট লক্ষ্মী নিত্যায় নমঃ ওম সংসার কুকুমতি ঘোর মগাদমল সংক্রান্ত দুঃখ শত সমাজ সর্ব সমাতুলেশ্বর দীনস্ব দেব কৃপণা পদম মাগদর্শ লক্ষ্মী সিংহ মমদে করবলম ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদমে সংকট নাশন লক্ষ্মী সিংহ নমঃ
ওম সংসার সাগর বিশাল করল কাল নক্রগ্রহ শূন্যনি গ্রহ বিগ্রহস বেগ্রস্ত ঠিক আর ভালো লাগবে না কিছু পারে না পুণ্যে নিবিড়িত লক্ষ্মী সিংহ মমনে করবলম ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম সংকট নগর লক্ষ্মী জন্য মম এই এলাই কথা কিছু নাই আসুন কো यार ওদিকে তো আসলে আছে ওখানে একটা আসুন ওইরকম আসল আছে ট্রেনে বল আমি না না বস আট বেরে ট্রেনে কষ্ট ওম সংসার বিক্ষ মগ ধর্ম বিদ্যা আকাশ আনন্দ পুষ্প আরোগ্য পরিক্রম পতন দয়াল লক্ষ্মী সিংহ মমরে করবম ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম সংকট নাশ লক্ষ্মী নিষ্ক্রিয় দঙ্গ মম লাঠি ready, ready. সংসার বিক্রম মগবিজমান্ত কর্ম শাখা শতমের প্রত্যয় শাখা শতম শত প্রসঙ্গ মনঙ্গ পুষ্প আরোগ্য দুঃখিত পুষ্পত দয়াল লক্ষ্মী সিংহ মমদে করবল মম ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম সংকট নাশম লক্ষ্মী সিংহ জন্য ভবন ওম সংসার সর্বগ্রহ বক্র ভয় তীব্র দোষা করলা বিশ্বদন্ত বিনষ্ট মূল্যে নানারি বাহন সুদাব্দি নিবাস শোভে লক্ষ্মী সিংহ মহোদয় করবল ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম সংকট নাশম লক্ষ্মী সিংহ জন্য ভবন ওম সংসার দামোদন তুরী জলাভিনী জলাভিরতি দত্ত তুমরমস্য তৎপদ পদ্ম সরসে সর্ববিদস্য লক্ষ্মী সিংহ মমদে করবম ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম সংকট নাশম লক্ষ্মী সিংহ জন্য ভবন ওম সংসার জলপন্ডিতস্য জগন্নিবাস সর্বেন্দ্রিয়াত্ম পরি সত্য যজম পমস্য প্রত্যক্ষিত পুত্র চালুকমস্তদস্য লক্ষ্মী সিংহ মমদে করবম ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম লক্ষ্মী সিংহ জন্য ভবন ওম সংসার সকলাভিনাশ প্রাণ প্রয়াণ ভবতি সমাকুলস্য লক্ষ্মী সিংহ মমদে করবম ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম লক্ষ্মী সিংহ জন্য ভবন ওম অন্তঃসমীরিত দিব্যকম ধনস্য যোগ প্রভু মুড়ি বিরিয়া নামাধেয় মহালক্ষ্মী নির্গতিতস্য লক্ষ্মী সিংহ মমদে করবম ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম লক্ষ্মী সিংহ জন্য ভবন গাড়িটা বানাইছে তুই একটা গাড়ি ভিডিও পাইলে ঢুকতে পারতো যদি আপনি দেখতে পারেন ওম লক্ষ্মী ভগবতে কমলনাভ সুরেশ বিষ্ণু বৈকুণ্ঠ কৃষ্ণ মধুসূদন পঞ্চারণ ব্রহ্মণ্য কেশব জনার্দন বসুদেব বেদেশী দেহি ত্রিপুণস্য গ্রহলকম ওম স্বাহা স্বাহা ওম স্বাহা ইদম সংকট নাশম লক্ষ্মী সিংহ জন্য ভবন ওম জয় জয়
জন্মায় অর্জিত বহু প্রচুর প্রভাব মতার্থ মাত্র নিবরু লক্ষ্মী নৃসিংহ করাম কৃষ্ণ চরণ ভুজম ভুজ বেত্রণের গতেন শ্রদ্ধম চিন্তম সুগর ভূমি শঙ্করেণ স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম সংকটনাশন লক্ষ্মী নৃসিংহায় নমঃ জয় নৃসিংহ শ্রী নৃসিংহ জয় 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 শ্রী নৃসিংহ উগ্রম বীরম বিষ্ণুম জলন্তম সর্বতমুখম নৃসিংহম বিষ্ণুম বজ্রম নিত্যমিত্রম নমঃ জয় নৃসিংহ শ্রী নৃসিংহ জয় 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 শ্রী নৃসিংহ প্রহ্লাদেশ জয়পত মুখপদ্ম বিদ্যাম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম নরসিংহায় নমঃ ओम नरसिंहाय स्वाहा ओम नरसिंहाय स्वाहा ओम नरसिंहाय स्वाहा ओम महाबलाय स्वाहा ओम नरसिंहाय स्वाहा ओम महादेवाय स्वाहा ओम समुदाय स्वाहा ओम त्रिलोचनाय स्वाहा ओम रुद्राय स्वाहा ओम सर्वसुताय स्वाहा ओम श्रीमते स्वाहा ओम जोगानंदाय स्वाहा ओम त्रिविक्रमाय स्वाहा ओम हराय स्वाहा ओम कुलाबलाय स्वाहा ओम ज्योतिर्गय स्वाहा ओम जयवतनाय स्वाहा ओम जयानंदाय स्वाहा ओम पंचननाय स्वाहा ओम परम ब्रह्मणे स्वाहा ओम अगराय स्वाहा ओम पूर्विक्रमाय स्वाहा ओम जलमुखाय स्वाहा ओम महाजलाय स्वाहा ओम जलमालिने स्वाहा ओम महाप्रभवे स्वाहा ओम इंद्रक्षाय स्वाहा ओम श्रोत्रकाय स्वाहा ओम द्रुणिकाय स्वाहा ओम प्रदपनाय स्वाहा ओम मधुरकाय स्वाहा ओम प्रकाय स्वाहा ओम चंद्रलक्ष्मी स्वाहा ओम सदाशिवाय स्वाहा ओम हिरण्यकशिपुलक्ष्मी स्वाहा ओम दुष्टदानवमंजनाय स्वाहा ओम गुणवक्राय स्वाहा ओम महावक्राय स्वाहा ओम बलवक्राय स्वाहा ओम करलाय स्वाहा ओम विकराय स्वाहा ओम विकृते स्वाहा ओम सर्वकीर्तिकाय स्वाहा ओम शिशुमराय स्वाहा ओम त्रिलोकात्मने स्वाहा ओम ईशाय स्वाहा ओम सर्वेश्वराय स्वाहा ओम विभवे स्वाहा ओम गुरुपटुपाय स्वाहा ओम दिव्याय स्वाहा ओम उच्चताय स्वाहा ओम मानवाय स्वाहा ओम अक्षराय स्वाहा ओम अक्षराय स्वाहा ओम सर्वाय स्वाहा ओम परमानंदे स्वाहा ओम परमपदाय स्वाहा ओम विष्णुपुराय स्वाहा ओम अद्भुताय स्वाहा ओम भवाय स्वाहा ओम श्री विष्णुवे स्वाहा ओम पुरुषोत्तमाय स्वाहा ओम नमस्काराय स्वाहा ओम नमस्काराय स्वाहा ओम शुद्धज्योतिषे स्वाहा ओम सुरेश्वराय स्वाहा ओम सहस्रनामाय स्वाहा ओम सर्वकाय स्वाहा ओम सर्वसिद्धिप्रदाय स्वाहा ओम ग्रहदंशाय स्वाहा ओम ग्रहदनखाय स्वाहा ओम परमतोपाय स्वाहा ओम सर्वमंत्ररूपकाय स्वाहा ओम सर्वजंतुकात्मकाय स्वाहा ओम सर्वलोकविदकाय स्वाहा ओम अव्यक्ताय स्वाहा ओम सुव्यक्ताय स्वाहा ओम भक्तवत्सलाय स्वाहा ओम वैशाखशुक्लमुताय स्वाहा ओम शरणमतवत्सलाय स्वाहा ओम उदरकिताय स्वाहा ओम गुणाभ्यामे स्वाहा ओम महात्मने स्वाहा ओम सर्वविक्रमाय स्वाहा ओम वेदत्रयपूजाय स्वाहा ओम श्री भगवते स्वाहा ओम परमेश्वराय स्वाहा ओम श्री वैष्णवाय स्वाहा ओम श्रीनिवासाय स्वाहा ओम जगद्दीपिने स्वाहा ओम जगन्मायाय स्वाहा ओम जगत्फलाय स्वाहा ओम जगन्नाथाय स्वाहा ओम महाकायाय स्वाहा ओम विरूपे भीते स्वाहा ओम परमात्मने स्वाहा ओम परम दुःखेशे स्वाहा ओम निर्गुणाय स्वाहा ओम ईश्वरीने स्वाहा ओम परमदत्ता परमात्माय स्वाहा ओम परमदत्ताय स्वाहा ओम परम धामने स्वाहा ओम सच्चिदानंद विग्रहाय स्वाहा ओम सर्वात्मने स्वाहा ओम धीराय स्वाहा ओम प्रहलाद प्रलोकाय स्वाहा এই গৃহের মঙ্গলার্থী এবং ত্রিপুরা এলাকার মঙ্গলার্থী সকল ভক্তদের মঙ্গলার্থী ओम लक्ष्मी नृसिंहाय स्वाहा
ওম স্বাহা ওম স্বাহা জয় নৃসিংহ শ্রী নৃসিংহ জয় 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 শ্রী নৃসিংহ উগ্রম বীরম্মা বিষ্ণু জলতং সর্বতোমুখম নৃসিংহ কৃষ্ণং ভদ্রং নিত্যং নিত্যং নমঃ জয় নৃসিংহ শ্রী নৃসিংহ জয় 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 শ্রী নৃসিংহ প্রহ্লাদ সজয় পদ্ম মুখপদ্ম বিন্দু স্বাহা ওম স্বাহা ইদং কৃষ্ণায় দন্ড মম ইদং নরসিংহায় দন্ড মম ओम भूर्वाय दंडितं नमो ओम भुवस्वाय दमचिताय नमो ओम सरस्वाय दम नारायणाय नमो ओम भुवस्वाय दमोदताय এখন আমাদের প্রায়শ্চিত্ত সকলের পাপ বিনষ্ট হবে এটা শাস্ত্রে বলছে তবে সামনে পাপ করতে সক্রিয় করে ओम स्वागतम सुस्वागतम ओम विदु नामक अग्नि यागच्छ यागच्छं विदु नामक अग्नि तिष्ठ तिष्ठं विदु नामक अग्नि शनिदिय शनि ओम विदु नामक अग्नि शनिरुद्दिश्य ओम विदु नामक अग्नि यो सन्मुखी भव ओम विदु नामक अग्नि यो सकली गुरु ओम क्लीं हृदय नमः ओम क्लीं कृष्णाय श्रीकृष्णं क्लीं नीतिकावश ओम क्लीं गुपिजनाय कवचाय ओम बलभद्राय मंगलश ओम इहोमुकुंडस्यं विदुन ओम विदु नामक अग्नि नमः ओम यमति गुरु ओम विदु नामक अग्नि नमः ओम यम परिमि गुरु ओम विदु नामक अग्नि नमः ये मामा तुम्हें लाकड़ी मामा दाओ एषो गंधम विदु नामक अग्नि नमः एषो तनि पुष्पं विदु नामक अग्नि नमः एषो धूपं विदु नामक अग्नि नमः एषो दीपं विदु नामक अग्नि नमः इदं नैवेद्यं विदु नामक अग्नि नमः ओम तद विष्णुपरमं पदं सदा पश्यति सूर्येति विगतचक्षुरातनं तद्विप्राश विपन्नव जाप्यं सुसमितते विष्णुजात परमं पदम् ओम कृष्ण वैश्वचेतनगणे कृष्णादि पुरुष कृष्ण पुरुषोत्तम कृष्ण नाम कर्मदिवं कृष्ण सह सर्व कार्य कृष्ण काशं हृदय सम्मुख प्रभु पूज्य कृष्ण अनादि तस्मिन् अनन्तवाद्य तत्मंगल तत्पवति कृति ओम अग्नि दूरं कुरुतत हव्व वाम प्रभवे देवाशित जय दैत वाम इतरो जन देवा देवव जात वेद देवव भूत प्रजनन ओम अनंत मनुष्य ओम अच्युत मनुष्य ओम सरस्वती मनुष्य ओम भुवस्व ओम ओम भूर्भुवः नमः भूर्भुवः नमः ओम स्वाहाय नारायणाय नमः भूर्भुवः नमः ओम प्रजापति विष्णु देते गायत्री चंद्र श्री विष्णु देवता प्रायश्चित होने दिएगा ओम पायो नोतो एनोशे स्वाहा ओम स्वाहा इदं विष्णुदेवं ओम जप पायो हरि विगो स्वाहा ओम स्वाहा इदं विष्णुदेवं मम सर्वं पायित्य पते स्वाहा ओम स्वाहा ओम पाई नोनते कोया पाई उदर द्वितीय पाई उदर तृतीय पाई विष्णु स्वाहा ओम स्वाहा इदं विष्णुदेवं मम ओम पूर्वजन्म कृष्ण गुणों
পুরুষায়ুষ পুনরপায়হং স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদং বিশ্বমিদং মম ওম স্বরাজানিগতস্য বিশ্ববিশ্বস্বধারা বিশ্ব পঞ্চম কর্তবিশ্বত পরি স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদং বিশ্বমিদং মম ওম অকাতং অনাঘাতং ওম অকাতং যদনাঘাতং জগৎসৃষ্টিমিতু বিষ্ণুতদ কল্পয়তং হি বিষ্ণু জগততং स्वाहा ओम स्वाहा इदं विष्णुमिदं नमः ओम प्रजापति विष्णु नमः केदान्य विष्णु जाति पूजा भवो जत कामाते जुमते तत्तनोस्तमयं नमो पतयोरिनं ओम स्वाहा इदं विष्णुमिदं नमः ओम भूर्स्वाय विष्णुदेवं भूर्स्वाय वसुदेवं स्वास्वाय नारायणेदं ओम भूर्स्वाय मनुष्याय नमो এবার আমাদের বৈষ্ণব ভোগ প্রত্যেকে বৈষ্ণব ভোগ দেবে হ্যাঁ একটা একটা করে দাও ওম বৈষ্ণব নাম আরে এমনি জাপ দিয়ে রাখি পরে দিয়ে আবার রেডি যাবে তুই যাবে বলে বলা ओम वैष्णव नामो अग्नि यागच्छ यागच्छ वैष्णव नामो अग्नि तिया तिष्ठया तिष्ठ वैष्णव नामो अग्नि यशनिधि यशनिधि ओम वैष्णव नामो अग्नि यशनिधि यशनिधि ओम वैष्णव नामो अग्नि यशन्मुखी भव यशन्मुखी भव ओम वैष्णव नामो अग्नि यशबली कुरु ओम क्लीं हृदय नमः क्लीं हृदय ओम क्लीं हृदय ओम क्लीं कवचाय ओम क्लीं Sedam navedam Vishnu namo. Ready? Om Vishnushaya Swaha. Om Shanakaya Swaha. Om Shanapnaya Swaha. Om Shanandaya Swaha. Om Shanamkumara Swaha. Edam Panchama Bhagavate Sanghamama. Om Bhavaya Swaha. Om Bhavaya Swaha. Om Antarikshaya Swaha. Om Sadhutaya Swaha. Om Pekudaya Swaha. Om Bhagyadudaya Swaha. Om Sumilaya Swaha. Om Sarvamaya Swaha. Om Shaya Swaha. Om Karamachanaya Swaha. Idam Navajugilaya Sanghamama. Om Narayana Swaha. Om Kupidaya Swaha. Om Jama Bhagavate Swaha. Om Vishnudevaya Swaha. Om Sukadevaya Swaha. Om Jarokaya Swaha. Om Sarantikaya Swaha. Om Praladaya Swaha. Om Brahmani Swaha. Om Govinadaya Swaha. Om Darsha Bhagavataya Sanghamama. Om Shayambhuvaya Swaha. Om Guru Raya Swaha. Om Srimate Srimate Swaha. Om Gurishaya Swaha. Om Devaya Swaha. Om Uddhavaya Swaha. Om Yudhishthiraya Swaha. Om Vishnunaya Swaha. Idam Sarvama Bhagavate Sanghamama. Om Shri Krishna Chaitanya Swaha. Om Shri Nityananda Swaha. Om Shri Advaita Swaha. Om Pandit Gadanandra Swaha. Om Shiva Shakti Swaha. Om Shri Rupaya Swaha. Om Sanatana Swaha. Om Raghu Bhaktivinoda Swaha. Om Shri Jivaya Swaha. Om Gopalabhadra Swaha. Om Dasarugurata Swaha. Om Diksha Gurve Swaha. Om Diksha Gurve Swaha. Om Navadvip Dhamne Swaha. Om Mayapur Duga Pithaya Swaha. Idam Shilishra Chaitanya Swaha Gananja Idam Mama. Om Antarikshaya Swaha. Om Purnamaya Swaha. Om Padmaya Swaha. Om Mahalakshaya Swaha. Om Gangaya Swaha. Om Jamunaya Swaha. Om Saraswati Swaha. Om Devaya Swaha. Om Vindaya Swaha. Om Rudraya Swaha. Om Surishaya Swaha. Om Devaya Swaha. Om Bhavaya Swaha. Om Jasudaya Swaha. Om Devavustaya Swaha. Om Devavustaya Swaha. Om Jivini Swaha. Om Vittidaya Swaha. Om Drupadaya Swaha. Om Kuntaya Swaha. Om Rupinaya Swaha.
সত্যবানায় স্বাহা ওম জাম্ববত্তায় স্বাহা ওম অগ্রজিতায় স্বাহা ওম লক্ষ্মীমায় স্বাহা ওম কালিন্দায় স্বাহা ওম ভদ্রায় স্বাহা ওম ইন্দ্রবিন্দায় স্বাহা ইদং দৃশ্যতে জীবনং নমঃ ओम भक्तवादी स्वाहा ओम शरम ओम गायत्री स्वाहा ओम सर्वेश्वरी स्वाहा ओम श्री वृंदावन देवाधिकारिणी पदे श्री ह्रीं ब्रह्मवती राधिकायै स्वाहा ईदं राधिकायै जंगम ओम कृतिका देवी स्वाहा ओम श्री कृष्ण दिये स्वाहा ओम कृष्ण सच्चिदानंद भगवान कृष्णादि पुरुष कृष्ण पुरुषोत्तम कृष्ण हाउकर मधुर कृष्ण सर्वकार्यम कृष्ण कासम निदाति सुमुखम कृष्ण अनंत पुण्यवदंत वज्रद संग्रंथ समते देवी ओम क्लीं कृष्णाय स्वाहा इदं कृष्णाय नमः ओम ललिताय स्वाहा ओम श्यामलाय स्वाहा ओम विशाखाय स्वाहा ओम चंपकलाय स्वाहा ओम इंदुलाय स्वाहा ओम देवै स्वाहा ओम ब्रह्मदेवी स्वाहा ओम सुचित्राय स्वाहा ओम तुंगविद्याय स्वाहा ओम कुंदवताय स्वाहा ओम धनाय स्वाहा ओम मंगलाय स्वाहा ओम पद्माय स्वाहा ओम शोभाय स्वाहा ओम भद्राय स्वाहा ओम शुक्लाय स्वाहा ओम बलाय स्वाहा ओम ताराय स्वाहा ओम पूज्यपरिकाय स्वाहा ओम नित्यपरिकाय स्वाहा কোটাটা কি আছে ओम अर्पण को कर देंगे ओम ब्रह्मदाय स्वाहा ओम धुरिष्ठाय स्वाहा ओम तुलिष्ठाय स्वाहा ओम रामाय स्वाहा ओम रामाय स्वाहा ओम विभुष्टाय स्वाहा ओम रसदाय स्वाहा ओम आनंददाय स्वाहा ओम कलावत्ताय स्वाहा इदं मे स्तुति गणोभय जंगमः ओम रूपमंजरी स्वाहा ओम आनंदमंजरी स्वाहा ओम रसमंजरी स्वाहा ओम लवंगमंजरी स्वाहा ओम पुष्पमंजरी स्वाहा ओम गुरुमंजरी स्वाहा ओम रुद्रमंजरी स्वाहा ओम कर्पूरमंजरी स्वाहा ओम सहचरी स्वाहा ओम सर्वशक्ति स्वाहा ओम सर्वशक्ति स्वाहा ओम सर्वरंगिनी स्वाहा ओम विश्वमाता स्वाहा ओम विश्वमाता स्वाहा ओम सिद्धिदाय स्वाहा ओम सर्वकर्त्री स्वाहा ओम सर्वविष्णु स्वाहा ओम सर्वविष्णु स्वाहा ओम नारायणाय स्वाहा ओम जगदम्बिकायै स्वाहा ओम जगदम्बिकायै स्वाहा ओम क्षीरदम्बिकायै स्वाहा ओम वैकुंठधाम्ने स्वाहा ओम वासुदेवाय स्वाहा ओम शंकराय स्वाहा ओम प्रद्युम्नाय स्वाहा ओम अनिरुद्धाय स्वाहा ओम गोलोकधाम्ने स्वाहा ओम मथुराधाम्ने स्वाहा ओम दापरधाम्ने स्वाहा ओम भक्ताय स्वाहा ओम कुर्माय स्वाहा ओम विष्णुअवतार स्वाहा ओम वामनावतार स्वाहा ओम शंकराय स्वाहा ओम जगन्नाथाय स्वाहा ओम दुर्गाय स्वाहा ओम पंचमे स्वाहा ओम सर्वेश्वर स्वाहा ओम गुणवताय स्वाहा ओम हंसाय स्वाहा ओम जगाय स्वाहा ओम दत्ताय स्वाहा ओम पुष्पे स्वाहा ओम धर्मधराय स्वाहा ओम मोहिनी स्वाहा ओम विराजे स्वाहा ओम सत्य अवतार शुक्रमूर्तये स्वाहा ओम तेना युग अवतार रक्तमूर्तये स्वाहा ओम दाम युग अवतार कृष्णमूर्तये स्वाहा ओम कलियुग अवतार विक्रमूर्तये स्वाहा ओम देवी गमन धाम्ने स्वाहा ओम वृंदावनाय स्वाहा ओम तारा सागर स्वाहा ओम दत्ता उपबरे स्वाहा ओम क्लीं क्लीं रसोभा पदभाषे स्थावर जन्म कोई करो श्री राधा कृष्ण स्वाहा ओम गानात्रि मंगल सकलंजन श्लोकाय चक्षुरुर्मितं तस्मै श्री गुरुर्भं ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं गुरुवे जंगमः ओम श्री चैतन्य कृष्ण सवितनंद बुद्धे शांतं मंगलमोचन सदा कृष्ण गुणात्मिकं ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा। दुटे लाख दे
ইদম পার্শ্ববাচ্য ইদম নমো ওম বদ্ধম শ্রীগুরু শ্রীযুতমতমম শ্রীগুরু বৈষ্ণবাস্য শ্রীরূপকস্য জাতম স্বগণ রঘুনাথং নিত্যং তম সদিম আস্তে স্বগণ রঘুনাথং নিত্যং তম সদিম আস্তে সর্বদম কৃষ্ণ চৈতন্য দেবং শ্রী রাধা কৃষ্ণ প্রদান স্বগণ রঘুনাথং কৃষ্ণ নিত্যং ওম স্বাহা ওম স্বাহা ওম স্বাহা ইদম গুরু গ্রন্থ রাধা কৃষ্ণ সর্ব বৈষ্ণব তত্ত্ব ইদম নমঃ ओम नमो विष्णुपादाय कृष्णकृष्णगोत्रे श्रीमते जगन्नाथ शांति गामिनी नमाचार्य पदान्ताय श्रीरामदाय गुरुमदाय नमः ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदमे गुरुवेदं नमो ओम नमो विष्णुपादाय कृष्णकृष्णगोत्रे श्रीमते जगन्नाथ शांति गामिनी नमस्ते शाश्वते देवे गौरवाणी प्रजननी निर्विशेष शून्यवादी पंचदश ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं प्रतिष्ठितं नमो नमो विष्णुपादाय कृष्णकृष्णगोत्रे श्रीमद भक्तिवेदांत भक्ति सिद्धांत सरस्वती ज्ञानी श्री भागवत देवी जय जय कृष्ण समुद्र विज्ञान दायिनी प्रभु ओम स्वाहा ओम स्वाहा इदं परम गुरुवेदं नमः ओम माधुर्योज्ज्वल प्रेमाद्र श्री रूपनागत भक्तिजन श्री गौरव करुणा शक्ति विग्रहाय नमः ओम स्वाहा ओम स्वाहा इदं परम गुरुवेदं नमः श्री ओम नमस्ते गुरुवाणी श्री मुद्दे दीनकारिणी श्री रूपनागत विरजोम श्रीदात्म धर्माय नमः स्वाहा ओम स्वाहा इदं परम गुरुवेदं नमः ओम नमो कृष्णाय साक्षात् गुरुपुत्र विष्णु नमो शब्द पदम बुझायते नमः ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं परम गुरुवे परम गुरुवे नमः आरोल बारोल को दे नारोल को आलाय नारोल ओम नमो कृष्णाय सच्चिदानंदनामिनी श्री गौर शक्ति स्वरूप रूपन भगवायते ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा नमः गुरुवे नमो ओम श्री गुरु आदिवाल उपस्थित निष्ठ पंचदेव वैष्णव सार्वभौम श्री जगन्नाथ ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं परमेश्वर गुरुवे नमो ओम पांच पवित्र वैष्णव काशी दुर्गा प्रतिदान पावनी वैष्णव नमो ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं सर्व वैष्णव नमो ओम नमो महावदनाय कृष्ण प्रभुपते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम गुरु कृष्ण ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं परिशुद्ध इदं गुरंगाय नमो ओम नित्यानंद नमो तम प्रेमानंद प्रदायिनी बल बलवत्तर जन भवते नमो स्वाहा ओम स्वाहा इदं परिशुद्ध नमो ओम पंचतत्व कृष्ण भक्त विश्वम भक्त उद्धार भक्त कृष्णमय भक्त ओम स्वाहा ओम स्वाहा इदं परिशुद्ध नमो ओम निराचल निवासाय नित्याय बलवत् सुखा भक्त नमो स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं जगन्नाथ पूजमान इदं नमः एक कृष्ण प्रणय ज्योतिर्मति जगते भूमेश विज्ञानंत राधानंद नमस्ते ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं कृष्ण ओम स्वाहा ओम स्वाहा इदं विजय दिजव गोविंदाय इदं समन्वय दिजव मतस्मरण आस्ते आस्ते हरे कृष्ण आस्ते ओम वृंदावन वृंदावन पर्वत मदन मदन सिंह सर्वतो श्री श्री राधा श्री मदन राधा श्री गोविंद देव श्री विष्णु भगवान उत्तरमी ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं पवित्र देव पवित्र नमो ओम श्री मानव परमप्रभु एवं सुरत तदस्थित कर्षण वेदों सुगना साधने गुगिनाथ शिवसना ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं प्रजनन दिनम गुजनाय गुगिनाथ इदं नमो ओम तप्त कांचन पुराधिराधि विद्यमनसरि विश्वभानु सुते देवी नमामि हरिते ओम स्वाहा ओम स्वाहा ओम स्वाहा इदं नादि इदं नमो जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद
স্বাহা ওম স্বাহা যখন পূর্ণ হতে হবে তখন সব দিয়ে একবারে দিয়ে দেব কত দিতে এরকম পঞ্চতন্ত্রে নমঃ ব্যবহার সে খালি দিয়ে তো তাই জিনিসটা কাজে লাগাতে পূর্ণ অধিকার দিবে সম্পূর্ণ পূর্ণটা কিন্তু পূর্ণ অধিকার দিবে লিখে দিছি বুঝলি এই জন্য বলতা हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 राम ओम स्वाहा हरे कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे हरे ओम स्वाहा ओम स्वाहा कृष्ण राधा कृष्ण गोविंद प्रभु ओम गुरुदेवाय नमः ओम गुरुदेवाय नमः ओम शास्त्राय नमः ओम गुरुदेवाय नमः এবার আপনি যেভাবে আপনি অধিকার বিচার করুন উদাহরণ ओम अनंत नमः ओम अच्युत नमः ओम शंकर नमः ओम गो भुवस्व ओम किसको क्या करना है कोई कुछ इतना ही এগুলো জোড়া হাত রাখো এখন হবে পূর্ণাহুতি এই পূর্ণাহুতি মধ্যে যা দিবেন সমস্ত পূর্ণ লাভ করতে পারবেন দুদিকে না জড় আছে না দুইটা दूध का लगेगा এবার যারপর হাতে পঞ্চরবি শস্যটি আছে এই হাত দিয়ে দাঁড়ান যারা এতক্ষণ লাগিয়ে দেন লাগিয়ে দেন না থাকলে বলেন এটা একদম ধরে রাখেন ওনাকে কষ্ট করেন সবাই ধরে রাখেন না রাখেন দাঁড়িয়ে কষ্ট করেন বলেন আমার সাথে বলেন এটা বাবার কাছে ঢুকে এটা বাবার দিক বাবার হাতে কই নিজে বল কই গোসাই দিকে ওই লট কি আরে সকলে বলেন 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 ও নম ব্রহ্মাণ্ড দেবায় ব্রহ্মাণ্ড হিতায় চ জগদিতায় কৃষ্ণায় গোবিন্দায় নমো নমঃ ওম নম ব্রহ্মাণ্ড দেবায় ব্রহ্মাণ্ড হিতায় চ জগদিতায় কৃষ্ণায় গোবিন্দায় নমো নমঃ ওম নমো ব্রহ্মাণ্ড देवाय ओ ब्रह्मण्य हिताय च जगदिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः ओम नमो ब्रह्मण्य देवाय ओ ब्रह्मण्य हिताय च जगदिताय कृष्णाय
গোবিন্দায় নমো নমঃ। আরে ব্যান্ডিটা উঠে দিয়ে দেবে। এটা হ্যাঁ এটা এটা? হ্যাঁ ওই যে নিচে দিতেছ ওই যে আইয়ে ওম নমো ব্রহ্মণ্য দেবায় ভূ ব্রহ্মণ্য হিতায় চ জগদিতায় কৃষ্ণায় গোবিন্দায় নমো নমঃ। ওম পূর্ণমদ পূর্ণমিদ পূর্ণাৎ পূর্ণ মুদুচ্যতে পূর্ণস্য পূর্ণমাদায় পূর্ণমেব অবশিষ্যতে। ওম পূর্ণমদ পূর্ণমিদ পূর্ণাৎ পূর্ণমুদচ্যতে পূর্ণস্য পূর্ণমাদায় পূর্ণমেব অবশিষ্যতে। ওম পূর্ণমদ পূর্ণমিদং পূর্ণাৎ পূর্ণমুদচ্যতে পূর্ণস্য পূর্ণমাদায় পূর্ণমেব অবশিষ্যতে। ওম স্বাহা। মাঝখানে দেন দেখুন শোনেন যার আছে সবাই হাত যার আছে সব দিয়ে দেন এই আমি বলে দিলাম কে দিল দেখ জানো না না আচ্ছা যায় না বাইকে হারাও তো বাইক দিল ইটে না ভাই ভাই না কোন বাইক না তুমিও দিতে দাও এই বিশেষণ হ্যাঁ আমরা আমরা জীবনে বিশেষণ গড়টা দিতে দিতে তুমি দিতে দাও ওই কোন দাও আমি এদিকে দাও পাতা লাগে এক হাতে ধরছো না আর এক হাতে এভাবে ধরো যাতে আম পাতাটা না পড়ে চাপাতে রাখো চাপাতে রাখো সব কি ভিতরে এই কোনার ভিতরে যাতে জলটা পড়ে ঠিক আছে যেন জল করে হ্যাঁ আর জল দাও হ্যাঁ ফুলের সমস্যা না খালি আম আম পাতাটা দেন না আমাকে না করে মন্ত্র পড়ে আমি দেন না মন্ত্র বলতে হবে। মন্ত্র পড়ে এই কোনায় এই কোনার কোনা ভিতরে তাইতো কোনা আমি ইয়াগুলো দুজন পিছনে পিছনে আমরা দিতে তুমি আরেকটু সামনে আসবে। হ্যাঁ মন্ত্র ওম ভুব স কয়া নচিত্রে অববত বুদ্ধি সদাবৃত্ত সকা কয়া সচিষ্টয়া বৃত্তা অল্প একটু যত ভিতর অল্প দেন হ্যাঁ ওম ভূ ভুবস্ব কর্তা কতা সত্তা মদানম মহিষ্ঠ মৎসদ অন্ধস্ব ধীরা চিদ আরুজে বসু আরেকটু জন্য ও ভুবস্ব অভিষুন সখী নাম অবিতা জরি তৃণাম সত্যম ভবাসী উতয়ে আরেকটু দাও এবার মাঝে দিবেন আপনি আগে দিবেন পরে জলটা দেবেন এই তো ওম শান্তি অল্প অল্প করে দেন। ওম শান্তি ওম শান্তি এটা দিয়ে দাও না শব্দ দিলাম আর একটু জল দিয়ে দাও এবার এটা নিচে দাও নিচে জোড়া করো সকলে ওম স্বস্তিন গোবিন্দ স্বস্তিন অচ্যুতানন্দ স্বস্তিন বাসুদেব বিষ্ণু দদাতু স্বস্তিন নারায়ণ নরবৈ স্বস্তিন পদ্মনাভ পুরুষোত্তম দদাতু স্বস্তিন বিশেষণ বিশেষণ স্বস্তিন ঋষিকেশ হরি দদাতু স্বস্তিন গণতেয় হরি স্বস্তিন অঞ্জনাসুত মনু ভাগবত দদাতু
স্বস্তি স্বস্তি সুমঙ্গল কেশব মহান শ্রীকৃষ্ণ সচ্চিদানন্দ ভাবন সর্বেশ্বরে স্বরম দদাতু। এবার আঁকাগুলা আম পাতা আঁকাগুলা ভিতর দিকে এমনি ধরে মোট করে ধরে রাখে সিধা দিবা চিপে ধরে সিধা দিবা বারবারে ইয়া করতে হবে পরে সিধা দিবা। আরেকটা দাও মন্ত্র বলো ওম। আমি যেখানে বলবো সেখানে ওম দৌ শান্তি, ওম অন্তরিক্ষ শান্তি, তারপর মাটি ওম পৃথিবী শান্তি, ওম আপ শান্তি, ওম বায়ু শান্তি, ওম তেজ শান্তি, ওম ওষুধ শান্তি, ওম লোক শান্তি, ওম ব্রাহ্মণ শান্তি, ওম বৈষ্ণব শান্তি, শান্তিরস্তু ধৃতিরস্তু, ওম শান্তি, ওম শান্তি, ওম শান্তি। এটা নিচে প্রিয়া এই ব্রাহ্মণ দক্ষিণে হাতে নিয়ে তারপরে মন্ত্র বলবো। আসলে কি লাগে টাকা আছে, টাকা আছে আর কিছু টাকা নেই। ব্রাহ্মণ দক্ষিণা হাতে লয়ে মন্ত্র উচ্চারণ কত দিত কর আইরে কন্ট্রোল না ওই মন্ত্র বলো অঙ্গহীন এই সকলে এই মন্ত্র বলেন বলেন। এই ভিতরে লিখে জিতে দিতে ভাই কি হ্যাঁ নাতি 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 বাতি দিব তোরা ও অঙ্গহীন ক্রিয়াহীন বিধিহীন জয়াৎভবে অস্তু তৎ সর্ব আশ্রিদ্রম কৃষ্ণ কৃষ্ণ প্রসাদত যৎ কিঞ্চিদ বৈগুণ্য জাত তদ দোষ প্রশমনস্য শ্রীকৃষ্ণ শরণং নৃসিংহদেব শরণং জগন্নাথ পরম সুব্রমণী শরণং পঞ্চতত্ত্ব শরণং গুরুদেব শরণং শ্রীকৃষ্ণ শরণং সর্ব বৈষ্ণব শরণং করমি। একটু জোগাড় দেন। এখন বুঝতে তো পারবে না না বাইরে গিয়ে তাইলে আমি বলছি না বুঝতে পারবে না এই এক জায়গার মধ্যে দাঁড়িয়ে এই ডাইনে এভাবে ঘুরতে হবে ঠিক আছে সাইকেল জয় শ্রী কৃষ্ণ চৈতন্য প্রভু নিত্যানন্দ সকালে সকালে অদ্বৈত গদাধর শিবাচার্য গুরু আরেকবার Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Hare Hare